जी नाज़रीन, भलीकार चवंदासीं। हाणे ज़िक्र कंदासीं अफ़सोसनाक वाक़े जो। दोदापुर वेझो छुटलाबाद में फायरिंग थी। फायरिंग में 7 ॼणा अॼु ताईं गुज़िरियल ॾींहुं जेका ख़बर हुई त हिक ई ॾींहं में 6 ॼणा जेके आहिनि उहे अजल जो शिकार बणिजी विया। अॼु 7 ॼणा जेके हिकिड़ो ज़ख़्मी हो उहो बि फ़ौत थी वियो आहे। 7 ॼणा मारिजी विया आहिनि। ऐं जेका बाबति पुलिस हिन वक़्त ताईं छा करे सघी आहे, मामिलो छा हुयो ऐं कहिड़े मामले तां जेके 7 इंसानी जानियूं आहिनि उहे ज़ाया थी वियूं। असांखे हिन वक़्तु जॉइन कयो आहे दोदापुर मां आवाज़ न्यूज़ जा रिपोर्टर आहिनि बशीर कटोहर। बशीर, छा मामिलो आहे, कहिड़े मामले तां झेड़ो थियो आहे ऐं हिन वक़्त ताईं जेका अपडेट आहे त 7 माण्हू जेके आहिनि हिन झेड़े में मारिजी चुका आहिनि, सूरत हाल छा आहे हिन वक़्तु? सर, हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे, असल मामलो प्लाट जो हुयो। प्लाट मुतनाज़ा हुयो। हिन वक़्तु जेका छुटलाबाद ॻोठ आहे उन ॻोठ में प्लाट आहे, ख़ाली प्लाट। उन ते ही पशरी तक़रीबन माना 1 साल खां हलंदड़ आहे। थईं में बबर बिरादरी जो, जंहिंमें जेका थईं जेका धुर आहे उहा चए पई त उहा प्लाट असांजी आहे, जॾहिं त जेका बबर धुर जेका आहे उहा चए पई त असांजी आहे। इन ते हिननि जो काफ़ी टाइम खां तक़रीबन माना 1 साल खां इहो छिकताण हलंदड़ हुयो। पोइ काफ़ी भेरा ई माना अॻे बि माना इन मसइले ते माना विड़ी चुका हुया पाण में। पोइ अला ख़ैर करे माना अहिड़ो जानी नुक़सानु न थियो हुयो। पोइ हींअर जेको आहे सो उन ॾींहुं माना ही उते को थईं बिरादरी वाशरूम जी को अदावत कनि पिया था। पोइ थईं बिरादरी बि उते हुयो, बबर बिरादरी उते आयो। पोइ उन दौरान हिननि जी माना ॻाल्हियुनि जी ॾे वठि खां पोइ इहो झेड़ो शुरू थी वियो, जंहिंमें मौक़े ते 3 ॼणा जेका बबर बिरादरी जा मरी विया हुया। 5 खां 6 ॼणा पिणु ज़ख़्मी थिया हुया बबर बिरादरी जा। उन खां पोइ उहे जेके अस्पताल मुंतक़िल कया हुया, तालका अस्पताल ॻड़ी कहिड़ो, जितां जेको आहे सो जिते पहुचणु शर्त ई 2 ॼणा माना उते फ़ौत थी विया। पोइ 3 ॼणा मौक़े ते ई थॾे ते मारिजी विया हुया, 2 ॼणा अस्पताल में मरी विया, माना पोइ 5 थी विया। वरी कुझु जेको उते ट्रीटमेंट ॾेई करे आजी उन्हनि खे लाड़काणे अस्पताल रेफर कयो वियो हुयो। उते बि पिणु लाड़काणे अस्पताल में हिकु ॿियो बि जेको आहे सो उहो ज़ख़्मनि जा सूर नसंदे उहो उते फ़ौत थी वियो। जंहिंखां पोइ फ़ौतियुनि जो अंग जेका बबर बिरादरी जा ई हुया त 6 थी वियो हुयो। वरी उन खां पोइ जेको हिकिड़ो दश्ती बिरादरी बि इन फायरिंग जे ज़िद में अची करे उहो बि फ़ौत थी वियो आहे। जंहिं त उन्हनि जो जेको असां दस्ती बिरादरी सां राब्ते करण जी कोशिशि कई। उन जो जेको चङे मुड़ुस आहे उन ॿुधायो त हीउ जेको अमरा आहे उहो पंहिंजे ज़मीन में बाण छटी रहियो हो त उहा रोलियूं जेका गोली आहे उनखे लॻी आहे। अच्छा बशीर, पुलिस हिन वक़्त ताईं कहिड़ी कार्रवाई कई आहे ऐं हिन वक़्त ताईं जेको SSP जेको आबाद आहे असां हुन सां ॻाल्हाइण जी कोशिशि कई आहे आवाज़ TV त उहो लवाए पियो ऐं माज़रत करे पियो त मां न ईंदुसि। जेकॾहिं पुलिस पंहिंजी कार्रवाई जे हवाले सां नथी ॿुधाए त पुलिस हिन वक़्त ताईं करे छा सघी आहे हुते जैकबाबाद में? साईं बिल्कुलु, पुलिस जो तव्हांखे हिते असां पंहिंजे इलाइक़े में ॿुधायूं त हीउ जेको असांजो दोदापुर वारो एरिया आहे, हीउ कबीलाई एरिया आहे, वॾेरकी एरिया आहे। हिन में हीउ जेको झेड़ो थियो आहे थईं मां बबर बिरादरी, इन खां अलावा बि हिन दोदापुर एरिया में जेको आहे सो तक़रीबन माना 10 खां 12 जेके क़ौमूं आहिनि उन्हनि जा हिक ॿिए में कबीलाई झेड़ा हलंदड़ आहिनि, जंहिंमां 5-5, 6-6 खून थियल आहिनि। जंहिंजे करे पुलिस जी जेका हिते रिट आहे उहा इंतिहाई कमज़ोर आहे। पुलिस हिते माना यरगमाल बणियल आहे। इन वाक़े जे दौरान जेको असां पुलिस सां SSP जैकबाबाद सां राब्ते करण जी कोशिशि कईसीं त उन असांजा कॉल अटेंड न कया। असां पाण बि उन्हनि सां राब्ते करण जी कोशिशि कईसीं, उन कॉल अटेंड न कया SSP जैकबाबाद। उन खां बाद जेको हद थाणे जो SHO हुयो दोदापुर जो अब्दुल अज़ीज़ कुरैशी, असां उन सां राब्तो कयोसीं त उन इहो ॻाल्हि ॿुधायो त हालात जेको हिन वक़्तु जेका ॿिन्ही धुरनि जी माना बरसाति वांगुरु जेका फायरिंग हले पई उहा असांजी कंट्रोल खां जेको आहे सो चढ़ियल आहे, जंहिंजे करे असां उते पहुची नथा सघूं। ऐं उन खां पोइ जेके ॿिया जेके मौज़िज़ आहिनि उहे मतिलबु पुलिस जेका आहे उहा बेवस बणियल आहे बशीर। ऐं जीअं तव्हां ॻाल्हि कई त 10-12 बिरादरियुनि में झेड़ा बि हलंदड़ आहिनि ऐं जैकबाबाद पुलिस जेका आहे उहा हिन वक़्त ताईं का जेका कार्रवाई आहे उहा न करे सघी आहे। अच्छा बशीर, कुझु माण्हू गिरफ़्तार कया विया हुआ गुज़िरियल ॾींहुं, इहो अंग ॿुधाए पियो वियो त 11 माण्हुनि खे हिरासत में वरितो वियो आहे ऐं कुझु ज़रियनि खां ख़बर पई आहे त कुझु माण्हुनि खे छॾियो वियो आहे। छा इन क़िस्म जी का ॻाल्हि ॿोल आहे उते? चोॿोल कनि पिया, गर्दिश उते कनि पिया इन क़िस्म जा अफ़वाह, इन क़िस्म जूं ॻाल्हियूं? बिल्कुलु साईं, असां उते सुबुह जेको आहे सो उते माना जनाज़े वारे मौक़े वारे जाइ ते असां वियासीं। उते बिल्कुलु इहे ॻाल्हियूं हुया त जेके 11 ॼणा जेको माना कैंप हुयो, उन कैंप खां पुलिस जेको आहे सो APC चैन ज़रिए माना उन्हनि खे कढी
SSP जेको आहे पंहिंजो जैकाबाद ट्रांसफर कया या ॿिए हंधि किथे बि उन्हनि जा असां नाला वठण जी कोशिशि कयासीं त पुलिस जेको आहे सो असांखे नालनि ॿुधाइण खां बि लावायो ऐं इहो मौक़िफ़ ठीकु आहे। ॾिनो त जेके वारस ईंदा उहे जवाबदारनि जी निशानदी कंदा त पोइ उन खां पोइ केस दाख़िल करे ठीकु आहे, वरी महिरबानी बशीर इनवाल सां अपडेट करण जे लाइ। जी नाज़रीन, असां राब्तो कयो आहे समाजी अॻवान आहिनि इक़बाल लेथो साहब, वकील आहिनि, कानूनदान आहिनि। इक़बाल साहब, भली कार चवंदो प्रोग्राम में। थैंक यू अली रज़ा, वरी महिरबानी, थैंक यू सर। इक़बाल साहब, दोदापुर में गुज़िरियल ॾींहुं वाक़ियो पेश आयो आहे। ॿुधायो वञे थो ज़मीनी तकरार आहे, बरसाति मुतासिर आहिनि, उते उन्हनि जो वेझो ॻोठु आहे ऐं उहे उते कंहिं एराज़ी ते वेठा हुआ, वॉशरूम जी अॾावत कयऊं, उन ते जहिड़ो थियो आहे। कुझु ॾींहंनि खां वठी तकरार हलंदड़ हो, अञा ताईं का वाज़े सां का पुलिस जे हवाले सां का जांच का अहिड़ी का साम्हूं न अची सघी आहे जंहिंमां ख़बर पइजी सघे त हीउ मामिलो छा आहे। पर पाण ॻाल्हि कयूं था त असां वटि ख़ासि तौर ते अपर सिंध में क़बाइली तकरार या हाणे जैकमाबाद ऐं दोदापुर जी ॻाल्हि कयूं त उते 10-12 बिरादरियुनि में जहिड़ा आहिनि, मुख़्तलिफ़ जेके तालुका आहिनि, मुख़्तलिफ़ डिवीज़न्स में, ख़ासि तौर ते लाड़काणो डिवीज़न या जेके उन जा ज़िला आहिनि ऐं सखर डिवीज़न जा कुझु इलाइक़ा जेके आहिनि उते बि इन क़िस्म जी शयूं आहिनि। त असां वटि पुलिस जो किरदारु ॾाढो सुस्ती वारो हूंदो आहे। हाणे हिन भेरे बि ईअं ई थियो आहे, 7 माण्हू मारिजी विया आहिनि। गुज़िरियल ॾींहं खां वठी पुलिस जेका आहे उहा मौक़िफ़ ॾियण जे लाइ तयारु कोन्हे का, SSP जैकबाबाद मौक़िफ़ ॾियण जे लाइ तयारु नाहे। ऐं इन सां गॾोगॾु जेकॾहिं ॻाल्हि कजे त असां वटि क़बाइली तकरार उहे रुकजनि नथा। अदालतुनि तां ॼण माण्हुनि जो वैसाव खॼी वियो आहे। पोइ थिए ईअं थो जो उहे जिरगा थियनि था ऐं जिरगनि में किरोड़े रुपयनि जी जेका आहे सा चटी विझी वञे थी ऐं उहा तव्हांखे बि ख़बर आहे त उहा चटी जेका ओगाड़ी थींदी आहे उहा ओगाड़ी कीअं कई वेंदी आहे ऐं ओगाड़ी कीअं विराई वेंदी आहे उहा तव्हां बि ॼाणो था। त असां वटि जेको क़बाइली तकरारनि वारो जेको मामिलो आहे इक़बाल साहब, उहो उनखे बुंजो छो न पियो अचे, उहो ख़तमु छो न पियो थी सघे? कहिड़ा कारण थी सघनि था इनखे रोकाइण में जेके पुलिस आहे या हुकूमत आहे पंहिंजो किरदारु अदा न पई करे? थैंक यू अली रज़ा साहब, तव्हां तमामु हिकिड़ो अहम मौज़ू छेड़ियो आहे। ऐं मुंहिंजी जॾहिं मां मास्टर्स बि ह्यूमन राइट्स में कई त मुंहिंजी थीसिस बि क़बाइली झगड़ा हुया, ख़ासि करे शिकारपुर जो महर जतोई केस स्टडी हुयो। उनमें मां इहे ई 3 अक्सर शयूं जेके चई वेंदियूं आहिनि क़बाइली झगड़नि जे बारे में, आम माण्हू या जेके घणा माण्हू उहो चवंदा आहिनि त साईं क़बाइली झगड़ा जेके हूंदा आहिनि उन्हनि खे जॾहिं जिरगे जे थ्रू हल कयो वेंदो आहे त उहे आसानी सां थींदा आहिनि, माना क्विक हूंदा आहिनि बनिस्बत फ़ौजदारी निज़ामी अमल जे, जंहिंमें पुलिस अदलिया हिकिड़ो वॾो लंबो प्रोसेस हूंदो आहे। ऐं ॿियो हुन में हिकिड़ो इहो नोशन हूंदो आहे त न उहे सस्ता बि हूंदा आहिनि जिरगा बनिस्बत फ़ौजदारी निज़ाम जे। ऐं टियों इहो हूंदो आहे त उहे देर पा हलंदा आहिनि, रिस्टोरेटिव हूंदा आहिनि। ऐं जॾहिं ॿधरियूं पाण में राज़ी थींदियूं आहिनि, खीर खंड थी वेंदियूं आहिनि त उन्हनि जे दिलनि मां बुग़्ज़ निकिरी वेंदो आहे। ऐं जेको फ़ौजदारी निज़ाम में जेकॾहिं भली फांसी बि अची वेंदी आहे, सज़ा बि अची वेंदी आहे, त उहो इंसाफ़ जेको आहे न थींदो आहे। त अली रज़ा, इन्हनि 3 शयुनि खे मूं इन केस स्टडी खे ॾिठो हुयो ऐं उनमें कुझु ॿिया जेके सबब आहिनि उहे अञा ताईं असां उन्हनि खे हणिजी मिसाल पहिरियों तव्हां जेको मिसाल ॾिनो त अक्सर करे जॾहिं किन ॿिनि धुरियुनि जे विच में, हे त तव्हां चओ था त बोर्ड मुतासिर हुया, जेकॾहिं बोर्ड मुतासिर हुया त पहिरीं त ॻाल्हि आहे त उन्हनि खे रिहेबिलिटेशन डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन जे तरफ़ां अल्टरनेटिव ॾिनो वञे हा, जेकॾहिं तव्हांजे बकोल इहा शइ आहे। नंबर 2, अक्सर करे जेको सिविल डिस्प्यूट्स आहिनि उहे रेवेन्यू जी एंट्री जेका आहे न, जेको तपेदार आहे उहो जॾहिं खाता फेराए थो या खाते जी सही एंट्री नथो रखे, तव्हां साॻियो ई ॾिठो महर जतोई बि जेको हुयो उहो खणत वारी ज़मीन जे झगड़नि तां थियो, ॿिए हंधि बि इहे साॻा डिस्प्यूट। त उन में हिकिड़ो जेको अहम मैटर आहे उहो आहे रेवेन्यू एडमिनिस्ट्रेशन जो। ऐं रेवेन्यू एडमिनिस्ट्रेशन में प्रॉपरली शयूं नथियूं अचनि। ऐं ॿियो इहो आहे त जॾहिं नंढो मसइलो थिए थो उन मसइले खे बजाए फ़ौजदारी सिस्टम में खणी वञण जे असां वटि चवंदा आहियूं त अल्टरनेट डिस्प्यूट रेज़ोल्यूशन, यानी ॿ कानूनी तौर ते, चाहे उहो यूनियन काउंसिल हुजे या कोर्ट जी लेवल ते हुजे या ज़िले इंतिज़ामिया जी लेवल ते हुजे, उनखे हिकिड़ो कानूनी शिकिल ढांचो कवर हुजणु घुरिजे। सॼी दुनिया में अली रज़ा
सिर्फ़ु इंसाफ़ कोर्ट जे थ्रू न हूंदो आहे, एडमिनिस्ट्रेटिव जस्टिस बि हूंदो आहे, बिल्कुलु। जेके एग्जीक्यूटिव एजेंसीज़ हूंदियूं आहिनि उहे बि इंसाफ़ ॾींदियूं आहिनि। सो ॿियो वॾो फैक्टर इहो। टियों जेको तव्हां ॿुधायो था उहो इहो आहे त बदनसीबीअ सां असां वटि जेका पुलिस आहे उहा पॉलिटिसाइज़ थी वई आहे, ऐं जॾहिं उहा पुलिस पॉलिटिसाइज़ थी वञे, उहो भली एसपीअ जी पोस्टिंग हुजे या एसएसओ जी पोस्टिंग हुजे, हू लामहला जेके आहिनि उहो उतां जी जेके पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि या जेके उतां जा पॉलिटिकली नुमाइंदा आहिनि उहे जॾहिं फ़ैसिले जी जेके बि तक़ाज़ा आहिनि उहे पंहिंजे वोट जे इंट्रस्ट खे ॾिसनि था, ऐं उहो वोट जे इंट्रस्ट जेको आहे उहो ज़ाहिर आहे ट्रांसलेट थी करे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन में बि अचे थो। त टी जेका आहे उहा सियासी मुदाख़लत आहे ज़िले जी लेवल ते, उहो डिप्टी कमिश्नर हुजे, उहो एसपी हुजे, उहो तपेदार हुजे, उहो मुख़्तियारकार हुजे, उहो असिस्टेंट कमिश्नर हुजे, सॼी राइट बेल्ट जेकी सभु तव्हां ज़िलनि जी ॻाल्हियूं कयूं, कश्मीर खां वठी दादूअ ताईं इन परे पासे ॾांहुं बि ऐं ओड़े पासे ॾांहुं बि घोटकी खां वठी ख़ैरपुर जे अंदरि कचे ताईं बि जेके शयूं आहिनि उन में रियासत जी जेका रिट आहे उहा वीक थी वई आहे। बिल्कुलु। अच्छा इकबाल साहब, माफ़ करियो तव्हांजी ॻाल्हि कटियां थो, मुख़्तसिर जवाबु ॾिजो। कीअं था ॾिसो जॾहिं जेनीवा में पाकिस्तान जे इंसानी हक़नि जी रिपोर्ट पेश कई वेंदी हुजे ऐं उन्हनि ई ॾींहंनि ते जेके हिन क़िस्म जा अञा पेश अचनि, माण्हू मारिया वञनि, ॿारनि खे अगवा कयो वञे, माण्हुनि खे अगवा कयो वञे, मस्जिदुनि में जेके हिन से धमाका थींदा हुजनि, इंसानी हक़नि जी भञकड़ी थींदी हुजे, सूरत हाल मूंखे त सम्झ में नथी अचे, तव्हां इनखे कीअं कंदो डिफाइन? सही था चओ। ॾिसो, ह्यूमन राइट्स काउंसिल में हर मुल्क जी 5 सालनि खां पोइ ह्यूमन राइट्स जी सिचुएशन जी जेका आहे स्क्रूटनी थींदी आहे। कल्ह उहा थी, पाकिस्तान जेको बि पंहिंजो कानूनी ऐं इदाराती ऐं जेके प्रोग्रामेटिकली शयूं हुयूं उहो ॿुधायूं, पर ग्राउंड ते सूरत हाल न फ़क़ति इहा आहे, पर अञा ताईं तव्हां ॾिसो गुमशदगियूं, फोर्स डिसअपियरेंसिस थिए पई, अञा ताईं टॉर्चर थियनि पिया, अञा ताईं मज़हबी जेके रिलीजियस फ्रीडम्स आहिनि उन्हनि जा इशूज़ हलनि पिया, ऐं ही जेके आहिनि जेके ॾिसो पिया त प्राइवेट जस्टिस जेके असीं चऊं पिया या जेके जिरगा सिस्टम आहिनि, रिट ऑफ लॉ जेका रूल ऑफ लॉ आहे, ही उनजी कमज़ोरीअ जी इहे मज़हर आहिनि। जेके शयूं तव्हां ॾिसो पिया, काथे क़बाइली जहिड़ा आहिनि, किथे कंहिंजी प्रॉपर्टी ते कब्ज़ो आहे, ऐं इहो अनफॉर्चुनेटली जेको रूल ऑफ लॉ जो न हुजणु, माना कानून जी बराबरी जो मतिलबु इहो आहे त उहो अमीर जे लाइ बि साॻियो हुजे त ग़रीब जे लाइ बि साॻियो हुजे, पर असां वटि नाले मातिर कानून सभ जे लाइ बराबरि आहे, ऐं ॾाढो जेको आहे उहो पुलिस खां वठी अदलिया ताईं ऐं जेलनि ताईं पंहिंजो शयूं ख़रीद करे थो वठे। वॾी महिरबानी इक़बाल ॾेथो साहब, तव्हां पंहिंजो टाइम ॾिनो। नाज़रीन, प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो, ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।